छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। जांजगीर चांपा जिला के अंतर्गत राहौद नगर म मामूली विवाद ल लेके दू युवक मन म विवाद बढ़ गए। विवाद बढ़े के बाद एक युवक रोष म आके तलवार निकाल के सार्वजनिक जगह म लहराए लगिस हे। युवक की हरकत ले आसपास के लोगन शिवरीनारायण पुलिस ल सूचना दीस, जेकर बाद पुलिस मौका म पहुंच के आरोपी सूरज केवट ल हथियार संग गिरफ्तार कर आर्म्स एक्ट के तहत न्यायिक अभिरक्षा म भेज दिए हे। चुनाव की बात को लेकर के कल शाम को सूरज सन ऑफ मालता केवट राहौद का और लोकेश निर्मलकर के बीच में वाद विवाद हुआ था, जिसमें आपस में हाथ झापड़ से मारपीट भी हुई और इसके बाद में क्या है, विवाद आगे बढ़ा और इसी बात को लेकर के सूरज मालता केवट ने अपने घर से तलवार वगैरह निकाल के और उससे मारने के लिए जो है ना, तमतमाने लगा और घुमाने लगा। गिरफ्तार नहीं किया, पुलिस अभी रक्षा में लेकर उसको जो है ना, लेकर आई है और उसके खिलाफ में अपराध क्रमांक 498/19, धारा 25 आर्म्स एक्ट कायम किया गया और उसको अभी तत्काल रिमांड पर। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकथन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।